वेलकम जीअं स्टूडेंट मां सजाद हुसन मल्हा ऐं क्लास मैट्रिक जी फिज़िक्स चैप्टर थर्टीन के माईकरोस्कोपी. Actually, माईकरोस्कोपी, माईकरोस्कोपी हा, हा माईकरोस्कोप जे अंदरु डिस्कस कयूं था माइक्रोस्कोप ई माइक्रोस्कोपी ऐं माइक्रोस्कोप में थोरो डिफरेंट डिफरेंस आहे छाजे करे माइक्रोस्कोपी माइक्रोस्कोप जे फंक्शन खे माइक्रोस्कोप जे इस्तेमालु करण माइक्रोस्कोप ख़ुदि पाण डिवाइस हूंदो त हिन करे तव्हां माइक्रोस्कोप चई सघो था यूज़ ऑफ माइक्रोस्कोप टू सी देट टाइप ऑफ सबडिस्टेंसेस देट टाइप ऑफ लिविंग थिंग्स विच केन नॉट बी सीन बाए नेकड आहे जेके तव्हां आम अक्सर न ॾिसी सघो शयूं उहे शयूं तव्हांखे जेका मशीन ॾेखारे त अहिड़े क़िस्म मशीन खे माइक्रोस्कोप चइबो आहे ऐं मशीन जो हुन इस्तेमालु करण खे चइबो आहे माइक्रोस्कोप ई द माइक्रोस्कोप ई इज़ अ फील्ड इन में उहे यूज़ माइक्रोस्कोप जंहिंमें असां माइक्रोस्कोप इस्तेमालु कंदा To See the small objects which cannot be seen by common eye आहे asa aam आम na tha disi sako objects ऑब्जेक्ट्स ke disan je la microscope jo istemal इस्तेमालु hu microscope माइक्रोस्कोप जहिड़े इस्तेमालु करण खे माइक्रोस्कोप ई चइबो टाइप्स ऑफ माइक्रोस्कोप मतिलबु थोड़ा सारा क़िस्मनि जा माइक्रोस्कोप थींदा पर उन्हनि बेसिक कंपोनेंट बेसिक टाइप्स आहिनि टे नंबर फस्ट जेको टाइप आहे माइक्रोस्कोप जो उहो आहे सिंपल माइक्रोस्कोप या जेके ॿियनि لفظن में लाइट माइक्रोस्कोप बि चइबो आहे हीअ उस न, ते हलंदो आहे हुन में हेठां बैक साइड खां ऐं बॉटम में आइनो लॻल हूंदो आहे जंहिं मदद सां सिज जी रोशनी रिफ्लेक्ट करे स्लाइड ते लॻंदी आहे जंहिं करे लाइट माइक्रोस्कोप ऐं रिज़ल्ट आहे उहो एस कंपेयर टू ॿियनि माइक्रोस्कोप जेतिरो डाउन थींदो लो थींदो आहे जंहिं सिंपल माइक्रोस्कोप बि रेज़ोल्यूशन जेको क्लीअरेंस आहे इमेज जी उहा तमामु घणी न थींदी आहे इट यूज़िज़ कॉन्वेक्स लेंस टू प्रोड्यूस द मैगनिफाइंग मैगनिफाइड इमेज इन में इस्तेमालु थींदो आहे कॉनवेक्स लेंस त जीअं असां कंहिं बि तस्वीर खे मैगनिफाइड करे सघूं मैगनिफाइड लफ़्ज़ जी माना हूंदी आहे ज़ूम करे सघूं लफ़्ज़ में माना छा हूंदी आहे ज़ूम करे सघूं मैगनिफाइंग गिलास जो कमु बि ज़ूम करणो हूंदो आहे इट हैज़ लो रेज़ोल्यूशन इन जो रिज़ल्ट बिल्कुलु डाउन थींदो आहे रेज़ोल्यूशन माना रिज़ल्ट ओके इट हैज़ लो पावर हिन खे थोरो पावर बि न आहे त वधीक ज़ूम करे सघे नंबर जेको सेकेंड टाइप आहे उहो आहे इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप जेको आहे उहो जेको आहे इलेक्ट्रिक सिटी ते हलंदो आहे इलेक्ट्रिक सिटी या उन बल्ब लॻल हूंदो आहे उन में इहा फैसिलिटी आहे उन बाद ॿी फैसिलिटी रेज़ोल्यूशन तमामु घणी थींदी आहे इट हैज़ अ माइक्रोस्कोप इट इज अट्टोंग माइक्रोस्कोप इट इज अ पेयर ऑफ लेंसिस इन में लेंसिस जो पेयर्स लगल होंगे पेयर चो है डबल डबल या जोड़े के टू तो प्रोड्यूस हायर हाय रेजोल्यूशन इमेज तो जो में अस एच डी तस्वीर के आराम से ऐसी सू तो जैमें लेंसिस लगल होंगान मैग्निफिकेशन पावर भी हों में रेजोल्यूशन यानि रिजल्ट भी सुनो है इट has अ हाई रेज़ोल्यूशन एंड पावर इन में रेसोल्यूशन बि तमामु घणी थींदी आहे सुठी थींदी आहे ऐं उन खां बाद power पावर बि तमामु घणो आहे याने वधीक ज़ूम करे सघे थो नंबर जेको थर्ड टाइप आहे उहो आहे कंपाउंड माइक्रोस्कोप इट हैज़ वेरी हाई रेज़ोल्यूशन इन माइक्रोस्कोप में अञा इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप खां बि वधीक रेज़ोल्यूशन थींदी आहे तकरीबन ॾह हज़ार दफ़ा वधीक एज़ कंपेयर टू द सिम्पल माइक्रोस्कोप जे हिन जो रिज़ल्ट ॾाढो सुठो थींदो आहे इट इज़ यूज़्ड टू सी द वेरी पार्टिकल आर आर्गेनिज़म्स हिन जो इस्तेमालु बिल्कुलु बारीक ज़रनि खे ॾिसण जे लाइ थींदो आहे उहे जानदार हुजनि या गैर जानदार हुजनि ही माइक्रोस्कोप जी जेका आहे पिक्चर ड्रॉ थियल आहे हिते हिन मदद सां तव्हां कुझु इहा शइ ॾेखारींदासीं नंबर फस्ट जेको हिते आहे हीअ आहे आई पीस फस्ट वर्ष आहे आई पीस आहे याने जंहिं जाइ ते असां अख रखी करे ॾिसंदा आहियूं उहो लेंस आहे आई लेंस बि चइबो आहे उन खां पोइ हीउ जेको पोर्शन आहे हितां खां वठी करे हेसि ताईं इन पोर्शन खे चइबो आहे सिलेंडर जंहिं हे फिक्स लॻल हूंदो आहे ओके उन खां बाद में हिन चइबो आहे हैंडल जंहिं मदद सां असां हिन हथु विझी करे पोइ अॻिते मूव बि कराए सघूं था ही जे क्या है ऑब्जेक्ट लेंस छे बारण के ऑब्जेक्ट लेंस इन के ऑब्जेक्ट लेंस ने कर जेबा ते स्लाइड जे वे जो होंदा है ते करे ऑब्जेक्ट चे जे का विषय स्लाइड ते हुंदी है और उनके बाद ये जो का तो आके चौकोंडी प्लेट नजर थे ते ने के जेबा स्टेज वो जो के तो आके सनी सनी पिनस नजर जंती उनन के जेबा होल्डर्स ओके इहे स्लाइड खे पकिड़े बीहंदियूं आहिनि ऐं हुन खां बाद में हीअ आहे जेको तव्हां खे सर्किल नज़र थो अचे इहा आहे मिरर जेको सिज जी रोशिनी खे रिफ्लेक्ट कंदो आहे ऐं उन खां बाद में हीअ जेके نظر खे पेर नज़र अचनि था हीअ हिन खे चइबो आहे बाटम हीअ हिन छा आहे बाटम माइक्रोस्कोप खे बीहारे सघे थो उन खां स्क्रू सही है उनमें नंबर फर्स्ट जो है इनके चेब है एडजस्टमेंट स्क्रू यानी तस्वीर के एडजस्ट कर दो क्लियर कर दो स्क्रू और उनके बाद में इनके बाद इनके चेब है रेजोल्यूशन यानी है रेजोल्यूशन सेट कर दो दिस इज ऑल अबाउट द कांसेप्ट ऑफ माइक्रोस्कोपी and the function of microscope as well as its types.